धन जी कियो रे के हमें कां आण ने लारे करां, आपणे कोड़ी को धन माया ही है नहीं। नहीं हो। आ तो वो लुगाई घणो घणो कहणो मांडियो रे, कोई न कोई तो बापड़ा रे लारे करो। करो न। तो के रे ले थूं के तो मूं अणने लारे मोयड़ो परो बाऊं। वाह। आ तो आप देखो धन जी वणी गधा रे लारे मोयड़ा हुआ। मोया बाबू आयो। तो आड़े पाड़े भाई सेणे पूछियो आयो, धन जी थोरे कुण सलियो, थे मोयड़ा क्यूं हुआ? हुआ हो। तो मैं गधा रो तो कीं कण के? ना, नी कियो। के रे मारे गुरु महाराज एक सोमरथ हता, जीवत समाधि लीधी। लीधी हो, वणती मोया हुआ हो। वणती मोयड़ो हुआ। अरे। आओ के एड़ा सोमरथ जीवत समाधि लीधी? के हाँ। अरे। आ जद तो के रे के थोरे गुरु कीधोड़ा था, पण संत तो सबरे वास्ते बराबर ही। बराबर हो। अर मैं ही मोयड़ा बराबर। वाह। अर तो वे आड़ोसी पाड़ोसी वे ही हेंगे मोयड़ा बुआ। बुआ है। वरे गांव में भाई सेणे पूछी, के रे थे मोयड़ा क्यूं बुआ? तो के रे एक महाराज सोमरथ जीवत समाधि लीधी। लीधी है वे। अर जद तो के रे आहा, एड़ा तो महाराज वे जद तो मैं ही मोयड़ा। मैं मोया बाबा हो। यूं वेता वेता पूरो ई गांव मोयड़ो हुआ सा। वा बात ठेठ राजा रा दरबार तक पहुंची। पहुंची है। प्रधान है, पंडित है। अरे। चौपदार, कामदार, कपटदार, वणे ही पूछी के रे। पूछी है। भाई थे हेंग मोयड़ा कीकण हुआ? हुआ है। तो के रे एक महात्मा जी जीवत समाधि लीधी। लीधी हो। आहा, के रे के एड़ा तो महाराज वे जद तो भाई मैं ही मोयड़ा परा हुआ। वाह। अर तो वे राजा रा आदमी वे ही हेंगे मोयड़ा हुआ। राजा साहब पूछी रे भाई बात का रे, थे हेंगे मोयड़ा कीकण हुआ? हुआ। तो के रे एक महात्मा जी जीवत समाधि लीधी। लीधी हो। राजा साहब के रे के आहा, एड़ा महाराज तो वे तो मूं ही मोयड़ो। मूं ही मोया बाबू। हाँ, पोते ही मोयड़ा बुआ। अरे। पसे कियो रे भाई, वे महाराज कटे तपस्या करता न कटे वणाने समाधि दी दी। दी हो। हाँ, हालो दर्शन करां समाधि रा। अरे। तो कियो रे के हेंगों पहला धनजी मोयड़ा बुआ। बुआ था। अर तो हेंगे वो धिंगाणो आयो धनजी रे घरे। घरे। राजा साहब पूछी रे भाई, कटे थारे गुरु महाराज तपस्या करता न कटे वणाने समाधि दीदी है? दीदी हो। समाधि ना दर्शन करां। करां। तो धनजी राजा साहब ने महला पाड़े बुलाया न हाथ जोड़े न कियो रे साहब, मने माफ करो तो मूं हास परो बोलूं। बोलूं। तो की रे थारे 100 गुना बख्शी, तू हास बोल परो। अरे। हास रे समान तप नहीं है। नहीं है। झूठ रे समान नहीं पाप। पाप। जिसके हृदय साच है, उसके हृदय राम। राम है। तो धनजी कियो रे के सा, मारे गधियो बढ़िया घणो अचानक परो मुओ। मुओ है। मारी लुगाई के रे के अणने लारे बापड़ा रे कोई न कोई करो, ओपन घणो कमावीन दीदू। दीदू। तो मूं गरीब आदमी, मारे गोड़ी कोई धन माया तो है नहीं। नहीं हो। हाँ, मैं गधा रे लारे मूं काई करूं? करो। मारी लुगाई घणो घणो कहणो मांडी तो के रे मैं कियो के ले थूं के तो अणने लारे मोयड़ो। मोया बाबू। तो मूं मोयड़ो बुओ, मनके पूछियो के रे के आयो थोरे कुण सली, थे मोयड़ा क्यूं बुआ? बुआ। तो मैं गधा रो तो कीकण कहूं जिको मैं की के मारे गुरु महाराज एक सोमरथ था न जीवत समाधि। समाधि लीधी हो। राजा साहब की रे थारो भलो वे, थे गधा रे लारे आखो गाम मोयड़ो की। मोयड़ो ऊभो कराई हो। पण हमें आ बात अठे इस राखजे, थूं जाणे के मूं जाणूं। अर तीजा रे कोने जाणी नी साइजे। नी साइजे हो। अर ने हाल वो कटे गधो थे जमी में घालियो, क्योंकि गधा तो कूतरा कागड़ा हड़कियां परा वे जो गधा जमी में घाले। हाँ, घाले हो। माथे मार मूं खर्चो परो दो, सोतरो बदा परो, माथे पगलिया मेल परा जो मेल। दर्शन करवा आवीन थारे धंधो चालू परो भाई। वे यो वे जीवता रो सा, हरे सा, हरे। हाँ, तो देखो वो गधो एक कोई कारण थी गधा री जून में आयो, पण कोई पुण्यशाली जीव हतो। अरे। अर जो वही परो पूजणो। पूजणो सा, पूजणो। हाँ सा। अरे सा। सा करवा न साली लाई, भेन राखी भूखी। भूखी। घी वेसेन खोड़ लाई न भेली लाई भूकी। भूकी। अने संकणी रो संग कीधो जो झारा ती सूकी। सूकी ओ सूकी। अर सा पाया रा 100 पुन। अरे सा। पाणी पाया रा।